از یا رسول الله بهترین از دستگیری یا کاش اجمیری بلگای هستری شما سیفتی अंदर साज दरबारस हका महरम गोस व महरम गोस दीदारस मगर क्या है गुबरू जी अपनी तरफ से ऊपर लगे आज हॉल की कोई लगियो हे अच्छा वो तुम मगरू Shine maluk moy hatam ya nabiyo ye sabzum hatam ya sabzum hatam tarishilay hatam lagyo lagyo Tanayışım söylesin
ठंडी ये वुश्तर रोई दपन वुश्तर रोई ठीक न पहलतास क्या बोला दपन दोस्त कैसे दोस्त रे या कैसे दोस्त कैसे पजे दपन न दोस्ती खचे ये रोस्ती जान ये मौसी GPS खुदा फरेने ये ना तो दोस्ती खचे ये रोस्ती जान हता पान गंगा लोल चलाई से ये पान दागे बलम हतोया हीरो हे बचना दागे बलम अदकलना रोज़न